संगवारी हो, स्वागत हे आप सबके मोर यूट्यूब के चैनल विद्या सीजी ब्लॉग में। हमन जावत हन टूर संगवारी हो, अउ कहाँ जावत हन ओ आप मन ला वहाँ जाके पता चलही संगवारी हो। तो फिर बने रहा वीडियो में। देखो, ये देखो, उधर निखत मैडम बैठी हुई है, इधर हमारी योगा क्लास टीचर, और इधर सुधा श्रीवास्तव, और उधर संध्या, और पीछे बच्चे लोग बैठे हुए हैं। नहीं, नहीं, बड़ी भी है, बेचारी दीदी। भाभी भी बैठी हुई है। निखत, इधर देखो। नहीं, मैं गुस्सा हूँ। नहीं, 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 गुस्सा। हम तेरे को मना लेंगे। स्माइल करो इधर। हाय। कोई बात नहीं, गुस्सा रहो। संगवारी हो, अकेला अकेला गप्पा मारत हे। हो गया मेरा नंबर? नहीं, रुक ना, रुक ना, जोड़ेंगे। सुन ना, सुन ना प्रतिमा, मैं ना ग्रुप बना दे हूँ, ठीक है? अभी पिकनिक वाले, तो ओमे ना आधा जोड़े हेलो, भांचा। तोर दीदी। देख सकथव संगवारी हो, दांगन पहुंच गे हमन ह। हाँ। हाँ, पार्सल करते जाओ, पार्सल करते जाओ, निकाल, निकाल। देख सकथव आप मन ह, मस्त मस्त इतना सारा डिश, पूछो मत। हाँ, हाँ, दीदी। प्लेट ला हे, लिट्टी हे, चोखा हे, पूड़ी हे, ढोकला हे, चना आलू हे, अउ पुलाव हे दो प्रकार के, अउ ये दे सब्जी हे, अउ ये तरफ इन लोग खाना खा रहे हैं। खाना पीना खा रहे हैं, सब जोगारत जंगारत हे। अउ आते ही खाना खाए बर बैठ गे रहे संगवारी हो, काबर भुखा गे रही सब, अब्बड़ दूर लाइस बिचारी मन, 150-150 किलोमीटर दूरी तय करके। अउ ये तरफ सब झन खड़े हे, अउ ये तरफ भी खड़े हे, बैठे हे। देख सकथव आप मन ह, बने रहा वीडियो में। संगवारी हो, ए जगह हमर संगवारी मन ह देखबे, बहुत सुंदर सुंदर डांस करही। आगे वीडियो में भी बहुत सारा डांस के वीडियो देखे बर मिलही संगवारी हो, त वीडियो में बने रहो कंटिन्यू, काबर लास्ट में बहुत मजा आने वाला है संगवारी हो। अउ देखो कितना अच्छा डांस करत हे सब झन ह, मतलब ए पल ल हमन ह खुल के एंजॉय करे हन संगवारी हो। अउ लाइफ में अउ नहीं ते एक दो दिन टाइम निकाल के ये सब घूमे घामे बर जाना चाहिए जिंदगी में, अउ कुछ नहीं है संगवारी हो, यही तो जिंदगी है। अरे, एक जैसे विदेशी मन टाइप के लगत पूरा सब। हो, हमन आहन ग्राम टीला, अउ देख सकत हव एदे बहुत बड़े विशाल भव्य प्रतिमा हे संगवारी हो हनुमान के। आप मन ला बैक कैमरा से दिखात हव। अउ ए तरफ हवय ए निकट देख सकत हव आप मन हा। एदे हमर ग्रुप के साथ में आहन पूरा अभी। एदे देख सकत हव संगवारी हो, जबरदस्त हनुमान के बहुत बड़े प्रतिमा बने हवय संगवारी हो, एकदम शानदार। देख सकत हव आप मन हा, देख सकत हव संगवारी हो, ए तरफ लइका मन खेलत हे दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हम लोग आहन आज चंपारण, तो अब मिलही आगे के व्लॉग में। बहुत मजा आथे। अरे चंपारण में बहुत मजा आथे। ए टीला हरे बेटा। अभी आगे व्लॉग ला देखत रहो, सब्सक्राइब करू। हाँ। लाइक करें, सब्सक्राइब करें, चैनल में कमेंट करें। हाँ। जय छत्तीसगढ़। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो। ए, पहुंच गेन विद्या, अब घर आ गेन, नहीं? हाँ। बने लागिस हवे, अपन चंपारण, सब वहाँ बजरंग बली के हे, सब गे रहे हन। हाँ, गे रहे, सब लइका लोग सब सूत गे। कहाँ कहाँ घूमे ल बता दे संगवारी मन ला। हमन घूमे हन चंपारण, हनुमान टीला हरे हाँ, हाँ, हनुमान टीला। नहीं लागे कर जाई। कर जाई। बढ़िया मजा से अच्छा अच्छा घूमे हन। हाँ। बढ़िया से अब थक गए हन, अब एकदम ऐसे लागत जा, जुट जा, मुँह कान कोई तेल लगा देतिस, मालिश कर देतिस, तो सूख जाते। आज के वीडियो बस अतके तक रही संगवारी हो, फिर मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। दिखाओ, वो छत्तीसगढ़ नहीं बोल पाओ। जय छत्तीसगढ़। हमर घर आगे उतारबो हम जाथन विद्या। हाँ, बाय दीदी। एती बर लइका पिचका मन बैठे हे संगवारी हो, दिखत नहीं, रात हो गए हे। हाँ।